त संगवारी हो, आज आय तीजा उपास के फरहार के दिन, यानी कि कल हमन रखे रहेन तीजा उपास, अउ आज जो है फरहार करबो। त सबेरे सबेरे घर में बनत हवे पूड़ी। एकरा जो है कोचई पत्ता उसनावत संगवारी हो कढ़ी बने बर। एकरा कट चुके हवे ये टमाटर, प्याज, कढ़ी पत्ता, ये सब चीज कढ़ी बर, है ना। त एकरा पूड़ी बनत हवे संगवारी हो गेहूं आटा वाला, अउ एकर संगे संग म भजिया अउ जो भी चीज बनना रहिस हे वो सब चीज। रात को ही बहुत सारा चीज बने रहिस हवे, खवैया कम हे पर बना अब्बड़ कन देथे मोर बहिनी अउ माँ ह। कतेक के उपास हो त खाओ इसे कहिके, त कतेक ला खाबे संगवारी हो, तेला भूला तो खाए के इच्छा होए भी नहीं। त एकरा माँ ह दबावत रहिस हवे पूड़ी ला, ओही तो मोर बहिनी बनावत रहिस हवे किचन म। एकरा अतेक अकन जो है होगे हवे कोचई के पत्ता, जेला फ्राई कर दी, अउ एकर बन जही कोचई के कढ़ी, यानी कि इड़हर कढ़ी। त मोर आवाज़ थोड़ा सा मोटा हो चुके हे, काबर कि ना मैं ह मम्मी के घर जाथों तो वहाँ का पानी थोड़ा मोर मोटा लगथे, जेकर वजह से मोर आवाज़ ऐसे ही हो जाथे, या कहीं भी मैं जाऊँ पानी परिवर्तन के कारण मोर आवाज़ ऐसे हो जाथे। त एकरा बनत रहिस हवे पकौड़ा संगवारी हो गरम गरम। त मैं तो खाओं नहीं बेसन वाले पकौड़ा ला ज़्यादा, आसपास के मन ला दे बर ये बनत रहिस हवे। जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय भारत, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। त संगवारी हो, फिर से मोर नया व्लॉग में आप सबके बहुत बहुत स्वागत है। त फिर से मैं नया व्लॉग शुरू करत हूँ। जैसे कि आज है हमर मन के फरहार, और फरहार के दिन का का होथे आप मन ला तो पता च होही। बस सवेरे से पूजा अर्चना होथे और दिन भर खाना होथे, ये सब चीज होथे ना। तो ऐसे कुछ नहीं होए, हमन बस ये देखो 10 बज चुके हवे, सवेरे से ही मोर बहिनी लगे हुए खाना पीना बनाए मा। और अभी हमन ह बस फ्री हो हवन, और फ्री होए के बाद में लइका मन छत में चढ़े ना, तो देखत हे तो ओकरे डहर नजर जात बा। त अभी हमन ह पूजा अर्चना करबो अउ खाना पीना जो है खाबो, काबर कि रात में तो फलाहार ही ले रहेन, जैसे कि अगर पहली वाले व्लॉग में आप मन ला देखे बर जाने बर मिलिस होही, है ना। त चलो फिर हमन हो चुके हैं देखो रेडी बढ़िया से पूजा करे बर, है ना। त चलो देखो आप मन ह सिंपल तरीका से हमन पूजा पाठ करथन। अउ आज के जो है गणेश भी रखाने वाला है, त जम्मो संगवारी मन ला गणेश चतुर्थी के बहुत बहुत शुभकामना, बहुत बहुत बधाई। त जस्ट हमर घर में जो है गणेश भी रखाए हवे, त ओकर भी प्रसाद वगैरह भूंज दे, ऐसे कहिके कहात लइका मन ह, त ओकर भी प्रसाद ला भी भूंजहूँ मैं ह। त चलो फिर बने रहो अपन व्लॉग में। त संगवारी हो, मोर छोटे बहिनी होवत हे रेडी, जब तक के मैं ह फूल वूल तोड़ लेथों। और देखो काव्या भी हो चुके हे, खुद से रेडी होए हो हा, काबर कि मैं हा जो है कपड़ा वपड़ा एकर मन के मोड़त रहूँ, त ये खुदे रेडी हो चुके हे। और बाबू भी रेडी हो गए, मोर बहिनी के बेटा हा, ये देखो आप मन। और हमन भी हो गए, और एकर मौसी हा रेडी होथे, जब तक कि मैं फूल तोड़त हूँ। त एकरा संगवारी हो, हमर घर मम्मी मन के घर में फूले रहिस हे ये सदा सुहागिन फूल, त ओला मैं ह तोड़ लेथों। ये फूल ला वैसे बहुत झन मन कहथे कि नहीं चढ़ाया जाए। ये ह सदा सुहागिन हरे संगवारी हो, हमेशा ये फूलथे, हमेशा जो है एक एम फूल जो है झड़े नहीं, हमेशा फूल एमे खिले ही रहिथे। एकर वजह से जो है ये फूल ह चढ़ाए जा सकथे। मैं तो अधिकतर पूजा पाठ में मोर घर भी मोर ससुराल में फूल लगे हुए, त हमन ह चढ़ा देथन। त एकरा पापा साइड में आप मन ला दिखत होही, एक ठो हमर घर हे साइड में, वहाँ सोए हे। अउ चलो फिर अब हमन ह पूजा अर्चना के तैयारी करथन। रात को पूजा अर्चना करे रहेन ये थाली म, जेमे सब जो है श्रृंगार के सामान ला चढ़ाए रहेन। माँ सब कुछ लेके आए रहिसे, पांच पांच प्रकार के 16 श्रृंगार भी चढ़ाए जा सकथे। त एकरा माटी के शिवलिंग जो बने हे वो, अउ फोटो भी रहिस संगवारी हो, तही म अभी फिर से हमन ह पूजा अर्चना करबो। त बाकी जो कि भोग लगाए रहेन वो सब चीज ला मैं अलग रख दे हूँ। अउ जो श्रृंगार हवे गौरी गौरम चढ़े हे वो सब चीज। अउ ये देखो फिर से घर में गाय के दूध आ चुके हे, त ओला भी हमन ह पूजा म रख ले हन, काबर कि दूध के महत्व होथे ए दिन, त जरूर से दूध रखना चाहिए। एकरा देख सकथो आप मन ह, दिया बाती मैं कर देथव, अउ ओकर संगे संग हमन पूजा अर्चना कर लेथन, फिर आप मन से मिलथव। त संगवारी हो, एकरा बाबू हा जो है दूसरा कपड़ा नहीं पहिने रहिस, उहीच कपड़ा ल पहिने रहिस हे। ओ कथे कि जब गणेश रखाही तब मैं ह पहिनहूँ मम्मी, अइसे कहिके। त एकरा देख सकथो, हमर मन के पूजा अर्चना संपन्न हो चुके हे अउ बहुत ही अच्छा लगथे संगवारी हो। मोर बहिनी थोड़ा से दिक्कत हो गे रहिस प्रेगनेंसी में, मतलब लेंघरा गे रहिस हवे, कहे के मतलब भूख बर्दाश्त नहीं कर सके ओहा, अउ प्रेगनेंसी में तो अउ भी ज़्यादा। फिर भी वो अपन उपवास ला नहीं तोड़व करके ओहा उपवास रखिस हवे। त एकरा तुलसी चौरा है हमर, वहाँ भी हमन आके पूजा अर्चना कर देथन, ये देख सकथव आप मन ह। त अइसे करके हमर मन के तीजा के व्रत जो हे संपन्न होथे। अउ बहुत झन मन मोला कमेंट करे रहिस हे कि दीदी हमन ह प्रेग्नेंट हन, फिर भी हमन नारियल ला तोड़ देन, त का कुछ हो जाही का करके। त अइसे कुछ नहीं है संगवारी हो, एक मान्यता है कि जब गर्भवती रहिथे ना, त गर्भवती में कोई भी फल ला दो भाग नहीं करना चाहिए, अइसे करके खास करके नारियल के मान्यता रहिथे, नारियल ला नहीं तोड़ना चाहिए करके। त हमन ह, मैं भी रहेंव तब भी माँ ह मना करे रहिस हे, अउ मोर बहिनी ला भी। अपन अपन घर के मान्यता होथे, हो सकथे आप मन के घर में तोड़त होही त आप मन तोड़ सकथव, या फिर भूल से हो गिस होही त कोई बात नहीं, अइसे कुछ नहीं होय, है ना। त मैं आप मन ला बता देंव जतना मोला जानकारी हे, या फिर मोला जो है या मोर बहन ला माँ मना करे रहिस हे, वो चीज ला मैं आप मन ला जो है बता दे रहेंव कि फल नहीं तोड़े जाए कोई भी उपवास में, अगर आप मन प्रेग्नेंट हो तब। ओला आप मन रख सकथव, या फिर ऐसे ही आप मन ह तालाब में विसर्जित कर सकथव, या फिर रखे के बाद आने वाला साल में आप मन फोड़ सकथव। त एकरा देख सकथव, हमर मन के जो है पूजा अर्चना संपन्न हो जाथे। त चलो संगवारी हो, मैं एकरा फोटो खिंचा लेथव, फिर आप मन से मिलथव। त संगवारी हो, हमर मन के पूजा अर्चना हो गे। अब हमन जाथन खाए बर फलाहार, जो भी खाना पीना है ओला। त चलो, है ना, हमन भी अब खा पी लेथन। त एकरा संगवारी हो, देख सकथव, हमर कोजई पत्ता के कढ़ी भी बन चुके हे हमर पूजा के करत ला। त चलो फिर अब खाथन हमन ह चावल अउ कढ़ी, काबर कि भाई तेला फुला तो खाए बर बिल्कुल भी मन नहीं होथे। त एकरा देख सकथव, जइसे हमन ह खाए पिए हवन अउ ओकर बाद बाहर निकले हव, त एकरा पंडित महाराज जो है गणेश स्थापना के तैयारी करत हवे। देख सकथव आप मन ह, मम्मी मन के जो है सब कोई, मतलब ये मोहल्ला के आसपास के मिलके सब कोई रखथे। त मम्मी ह मूर्ति ला पूरा जो है खरीदे संगवारी हो, अउ पूजा के जतना भी ये सब चीज लगथे, सब मिलजुल के जो है करथे। त मम्मी कहिस हे कि ये बार मैं ह मूर्ति ला ले देथव, ऐसे करके। त ये देख सकथव आप मन ह, कतना बढ़िया से जो है एकरा रखाए हवे हमर गणेश भगवान, जो कि स्थापना के तैयारी चलत हवे। त एकरा पंडित महाराज ह करत हवे स्थापना के पूरा तैयारी, अउ काव्या मन ह देखत एकदम गौर से। त संगवारी हो, अभी लगभग शाम के 5:30 हो चुके हे, 5:30, 5:45 हो चुके हे। अउ हमन ह ना खाना पीना खाए के बाद आराम करे बर लग गे रहेन, काबर के उपवास रहिबे ना, अउ सच में दूसरा दिन इतना अल्लर लगथे, हाथ पैर दर्द, अउ एकदम ज़्यादा सोए के मन करत रहिस हवे, काबर कि जब से मैं यहाँ हूँ ना, तब से नींद ही नहीं पड़त रहिस हे। मम्मी, बहिनी सब कोई बात बात करत रहेन, त नींद ही नहीं पड़ पात रहिस अच्छा से। त अभी फाइनली खाना पीना खाए के बाद अच्छा से हमन सोहन, अउ सोए के बाद जस्ट अभी मैं उठे हूँ, थोड़ा से हाथ मुँह धो, अउ छत में देखो मैं ह आए हूँ। त छत में बैठे बैठे मैं कहूँ कि चलो आप मन के बीच जो है वार्तालाप करना चाहिए, गोठियाना चाहिए और व्लॉग ला भी आगे बढ़ाना चाहिए। त बहुत अच्छा लगे संगवारी हो, और मस्त से हमन मनाए हवन हमर जो है ए साल के तीजा ला। कोशिश करबो कि हर साल ऐसे ही मना पान और माँ बाप हमेशा ऐसे स्वस्थ मस्त रहे, ताकि ओकर मन के छाँव में हमन भी मस्त रहन। काबर कि माँ बाप जब रहिथे ना, तभी मयका होथे, और तभी आबे ना तीजा में जो भी जो है बेटी मन के त्योहार होथे मयके आए बर, वो सब चीज़ में तो खुशी बहुत ज़्यादा बढ़ जाथे, है ना। त यही बस दुआ रहिथे। मोला तो मम्मी भी बोलत रहिस हे, हमन नहीं रहिबो त कैसे करूँ, मतलब हर बार जब भी हमन यहाँ आथन ना, त यही सब बात होथे। मैं जियत हूँ बेटी, मैं नहीं रहूँ त का होही, ऐसे टाइप के। त वो बहुत ज़्यादा एकदम दुख होथे वो पल ला सोच के। त बस मैं यही चाहत हूँ कि हमेशा हमेशा मम्मी पापा मन साथ रहे, उम्र बहुत ज़्यादा ओकर लंबा हो, जब तक हमन हन तब तक तो हमर माँ बाप मन जरूर साथ रहे, ऐसे करके। त बस शाम हो चुके हे, चाय पिए के इच्छा होत हे। देखथों मोर मंझली बहिनी का करत हे, काबर कि अभी ना पूरा मेंस जो मंत्री है ना, वो वही हरे। पूरा कार्यभार ओकरे ऊपर रहिथे, खाना पीना, पहिनना ओढ़ना से लेकर सब चीज़ के डिसाइड लेथे वो ह। काबर कि हमन ह तो संगवारी हो देख सकत हो, साड़ी वाड़ी थोड़ा सा तैयार व्यार हो या कुछ कुछ करे में हमन व्यस्त हो जाथन। बेचारी पूरा देखथे, खाना पीना हे, लइका मन ला का खाना हे, लइका मन भी ऊपर से इतना फरमाइश करथे, "ये खाबो मौसी, वो खाबो मौसी", तो सबके फरमाइश ला वही पूरा करत हे। त मैं ह देखत हव, मम्मी मन आवत का कहिके लगत रहिस मोला, ये सीढ़ी तरफ ला नहीं आवत हवे। बाहर शायद ओमन बैठे हे, मैं अउ मोर छोटे बहन सो गे रहेन, मंझली वाली भी सोए रहिस हे, वो उठ के कब गिस हे पता ही नहीं चलिस हे। तभी हमर गणेश रखा गे अउ गणेश कर हमन ह सुबह बस थोड़ा से व्लॉग करे हूँ, ओकर बाद फिर मम्मी कहते कि आराम कर लो कहिके, त घर अंदर आ गे रहूँ। अभी स्थापना हो चुके हे फाइनली। त देखो, घर में हमेशा गणेश रखाथे संगवारी हो। मम्मी मूर्ति ला लीस हवे, बहुत प्यारा सुंदर मूर्ति ले हवे। अउ अभी 11 दिन तक तो बैठी गणेश भगवान ह, बहुत ही अच्छा लगथे ये दिन म सच म गणेश चतुर्थी म। त चलो फिर मम्मी आवत हवे, चाय पीथव, फिर मिलथव। मल्ला। उपास हे बिचारी मन लंगा। का खुशी म ला हस अंशु? उपास हे के? नहीं, लांघन रहिस कल रात। हमर घर वहाँ के बिचारी ओला कहिथे कमइनी दई। अच्छा, कमावत हवे? त एकरा संगवारी हो तैयारी चलत हवे गणेश स्थापना के होए के बाद संझा आरती के। त आज गणेश भगवान रखा गे पूरा 11 दिन बर, अउ 11 दिन तक के सेवा एकर होई संगवारी हो। बहुत ही अच्छा लगथे जब गणेश भगवान रखाथे, त मोला तो बहुत ही खुशी लगथे। अउ मोर लइका मन अतना ज्यादा खुश हे यहाँ आके कि पूछो मत। अउ ये देखो, ये जो बात करत ना, वो हे मोर भाई, चाचा के बेटा। त वो अभी जो है आर्मी में ओकर हो चुके हे संगवारी हो, त अभी वो जाने वाला है। वो जब वो जाही त ओकर जो हे विदा करबो ला, ओकर वीडियो भी आप मन के बीच शेयर होही, त आप मन देखे बर झन भुलाहू आगे के व्लॉग ला। गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेव। एक दंत दयावंत चार भुजाधारी, एक दंत दयावंत चार भुजाधारी, मस्तन का भोग लगे संग गुंज सा। जहवन का भोग लगे संत करे से। जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेव। एक दंत दयावंत चार भुजाधारी, एक दंत दयावंत चार भुजाधारी। मस्तक सिंदूर सोहे मूस की सवारी, मस्तक सिंदूर सोहे मूस की सवारी। गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेव। अंधन को आँख दे तो कोढ़िन को काय, अंधन को आँख दे तो कोढ़िन को काय। बाझन को पुत्र दे तो निर्धन को माय, बाझन को पुत्र दे तो निर्धन को माय। जय गणेश जय गणेश जय गणेश देव, माता जाकी पार्वती पिता महादेव। चढ़े फूल चढ़े और चढ़े मेवा, पान चढ़े फूल चढ़े और चढ़े मेवा। लड़वन का भोग लगे संत करे सेव, लड़वन का भोग लगे संत करे सेव। जय गणेश जय गणेश जय गणेश देव, माता जाकी पार्वती पिता महादेव। त संगवारी हो, संध्या आरती के बाद ये देख सकत हव आप मन ह, होम धूप चलत हवे, लइका मन बढ़िया से करत हवे पूजा पाठ। एकर बाद फिर मोर लइका मन भी बढ़िया से पूजा पाठ करे म एकदम खुश हो गए यहाँ आके। अउ घर के दुआरी में रखाए त अउ भी ज्यादा खुश हवे, दिन भर आके इचकर बैठे रहिथे। त चलो फिर मैं आप मन से मिलता हूँ खाना पीना खाए वाए के बाद म। रात के 12 बजे भात खात हो ना तुमन ह? हैं? अतेक भूख लगथे नानी घर आके? अपन अपन घर में खात हो? हैं? ते पागल खात हस? त संगवारी हो, हमन तो खाना पीना खा डरे हवन। काव्या के मौसी नइ खा रिहिस हवे, त वो अभी खात हवे। अउ साथ में जब मौसी ला देखिस, त लइका मन भी खाबो करके किहिस हवे। त लगभग 11:30, 12 बज चुके हवे अभी। अउ लइका मन भी बहुत ही अच्छा से खात हे पोंगा बरी अउ आलू के साग ला। आज बनाए ल कहे रहूँ मैं ह, मोर बहिनी ला आलू बड़ी, माँ हमर मन बर बड़ी बना के रखे रिहिस हवे अभी नवा वाले संगवारी हो, जेकर स्वाद बहुत जबरदस्त रिहिस हे। अउ थोड़ा एक्स्ट्रा ही बनथे, काबर के लोग लइका आथे त रात ला खाथे कहिके। त चलो फिर ये व्लॉग यहीं तक के रिहिस हवे। धन्यवाद यहाँ तक देखे बर।